पास करेलू एंड हवा पहलू पटोरी में पास करेलू एलुलिया पढ़ेलू पतसिया में काहे ना पास करेलू एलुलिया पढ़ेलू पतसिया में काहे ना पास करेलू कि देखी तोरा हम लेके कापी रे कलम तू कवन क्लास करेलू तू कवन क्लास करेलू रे पूजावा पढ़ेलू पतसिया में काहे ना पास करेलू ए पूजावा पढ़ेलू पतसिया में काहे ना पास करेलू कि देखी तोरा हम लेके कापी रे कलम तू कवन क्लास करेलू तू कवन क्लास करेलू रे जुलिया पढ़ेलू पतसिया में काहे ना पास करेलू रे जुलिया पढ़ेलू पतसिया में काहे ना पास करेलू जुलिया पढ़ेलू पतसिया में काहे ना पास करेलू अरे पके बहाना पढ़े के आवेलू घूमे खातिर चक्का जोहरा में चालू घूमे खातिर चक्का जोहरा में चालू अरे के बहाना पढ़े के आवेलू घूमे खातिर चक्का जोहरा में चालू जब देखी तोरा हम रोजे देखिलू फिल्म तू फोनवे पर बात करेलू कौन से तू बात करेलू एने हवा पढ़ेलू पटोरी में किए ना पास करेलू एने हवा पढ़ेलू पटोरी में काहे ना पास करेलू के इज्जत माटी में मिला बलू कोचिन के बहाने यारावा से मिलेलू अरे माई बाबू के इज्जत माटी में मिला बलू कोचिन के बहाने यारावा से मिलेलू कैसे कही तोरा हम कौन सिखेलू इलम इज्जतिया नाश करेलू इज्जत के तू नाश करेलू एलुलिया पढ़ेलू पतसिया में काहे ना पास करेलू ए चांदनी पढ़ेलू पतसिया में काहे ना पास करेलू जुलिया पढ़ेलू पतसिया में काहे ना पास करेलू राइटर रमेश संग बिहारी अवधि से बात बुझे न बिके समारे सहो अमरे सहो लिखे राइटर रमेश संग बिहारी अवधि से बात बुझे न बिके मिताले सहो जब देखी तोरा हम लेके कॉपी रे कलम तू कवन क्लास करेलू तू कवन क्लास करेलू ए बॉबी पढ़ेलू पतसिया में किए ना पास करेलू
आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो वासुदेवपुर चंदेल।